कटको चालू आराम ओम ओम भूर्भुवस्सुवः तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात् अग्निप्रतिष्ठापने विनियोगः ओम अग्नये स्वाहा अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः ओम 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 अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः अग्निस्थापन विनियोगः अग्नये ಈ ಮೂರು ಬಟ್ಟಿಗೆ ಸಣ್ಣ ಹುಡುಗರಿಗೆ ಹೋಗಿ ಅದೇ ರೀತಿ ಆಹುತಿನ ಸ್ವಾಹ ಅಂತೀವ ಗಣಪತಿ ಕುಂಡವಹ ಕವಿಂ ಕವೀಣಾಂ ಪವಸ್ತ್ರವಸ್ತಮಂ ಜ್ಯೇಷ್ಠರಾಜಂ ಬ್ರಹ್ಮಣಾ ಬ್ರಹ್ಮಣಸ್ಪದಾನ ಶೃಣ್ವನ್ನಾದವಿಸ್ಸೇದಸಾನಂ ಸ್ವಾಹಾ ವಹ ಗಣಪತಯೇ ನಮಃ ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः तुण्डमहाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देवा सर्वकार्ये सर्वदा स्वाहा विघ्नराजाय नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः ओम क्लीं ह्रीं ह्रीं ऐं क्लौं ॐ ह्रीं क्लौं गङ्गणपतये स्वाहा गङ्गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः ओम नमो भगवते महागणपते स्मरणमात्रसन्तुष्टाय सर्वविघ्नप्रकाशनप्रदाय सर्वकामप्रदाय भववन्दने मोदनाय रंदरभूतमन्धनाय ब्रह्मद्यागृणाय स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः ओम नमो कं जगत्त्रयाय वशीकरणाय सर्वमनोक्षमणाय श्रीमहासम्पत्प्रदाय ग्लौं भूमण्डलाधिपत्यप्रदाय महाज्ञानप्रदाय चिदानन्दात्मने गौरे नन्दनाय स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः ओम नमो चिदानन्दात्मने गौरे नन्दनाय महायोगिने युवप्रियाय सर्वरञ्जनवर्धनाय सर्वविद्याप्रकाशनप्रदाय द्रां चिरञ्जीविने ब्लुं सम्मोहनाय स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः नमो मोक्षप्रदाय भट्वशे गुरु औषधाकर्षणाय विद्वेषणाय विद्वेषय विद्वेषय फट् उच्चाटाय स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः स्तंभय खेम खेम मारय शोषय बलमन्द्रेन्द्रतन्द्राणि छेदय दुष्टग्रह निवाराय दुःखं हर वेदं नाशय संबन्नाय स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः स्वरूपाय महाविद्याय गणपतये स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः भमनगं वृक्षश्च मित्राशुषो भूतप्रेतपिशाचकप्रतिहतनिर्घातपातदिवोत्पन्नं च समस्तदुःखदुरितं उच्चाटनत्पदकं नन्दः पुष्टगणाधिपं भयहरं यज्ञो गणनाशनमं सर्वं गङ्गणपतये स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः गणपतये महावीराय दशभुजाय मदनकालविनाशन नृत्यं जनहनाय मयमामदमदकालं संवरसुन्धर सर्वग्रह चूर्णया नागन् मूढय रुद्रगोपत्रे भुवनेश्वरा सर्वतोमुखा हुं फट् स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः गणपतये श्वेतार्कमूलनिवासाय वासुदेवप्रियाय दक्ष प्रजापतिरक्षकाय सूर्यवरदाय कुमारगुरवे स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः ब्रह्मादिसुरसुरवन्दिताय सर्वभूषणाय जजङ्गशेखराय सर्वमालालङ्कृतदेहाय धर्मध्वजाय धर्मवाहनाय त्राहि देहे अवतर गङ्गणपतये स्वाहा गङ्गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः नमो वक्रतुण्डगणपतये वरवरद सर्वपुरुषवशङ्कर सर्वदुष्टमृगवशङ्कर सर्वस्ववशङ्कर वशे कुरु सर्वदोषं मन्धय सर्वव्याधिनिकृन्तय सर्वविषाणि संहर स्वाहा गणपतये नमः ओम अग्नये स्वाहा अग्नये इदं नमः
सर्वदारिद्र्यं मोचय मोचय सर्वविघ्नान् छन्द छन्दय सर्वभद्राणि स्फोटय स्फोटय सर्वशत्रून् उच्चाटाय उच्चाटाय सर्वसिद्धिं कुरु कुरु सर्वकार्याणि साधय साधय गां ह्रीं गों ऐं गौं गणपतय ॐ फट् स्वाहा गणपतये नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः गणपते महावीर दशभुजपदनकालविनाशन वृत्तं गणहनकालं संवरसंधर धमधम मदमदत्रैलोक्यं मोहय मोहय ब्रह्मविष्णुरुद्रान् मोहय मोहय अचिन्तफलपराक्रम सर्वव्याधिन्विनाशाय सर्वग्रहान् चूर्णय चूर्णय नागान् मोडय मोडय त्रिभुवनेश्वर सर्वतोमुख हुं फट् स्वाहा गणपतये नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः गणपते महावीर दशभुजपदनकालविनाशन वृत्तं गणहनाधमधममदमदकालं संवरसुन्धर सर्वग्रह चूर्णय चूर्णय नागान् मोडय मोडय रुद्ररूपत्रिभुवनेश्वर सर्वतोमुख हुं फट् स्वाहा गणपतये नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः ॐ नमो राधपतये नमो गणपतये नमः प्रमदपतये नमस्तेऽस्तु लम्बोदराय एकदन्ताय विघ्नविनाशन शिवसुताय श्रीवरदमूर्धये नमः स्वाहा गणपतये नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः स्पर्शात् सूर्यभवनञ्जकार एद सूर्याहवनं प्रभक्षामि यजमानस्य आत्मपीडोपशान्तये स्वाहा सूर्याय नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः नमो जपाकुसुमसङ्घाशं गाशपेयं महत्पतिं तपोरिं धर्मपापग्नं प्रणतोऽस्मि दिवाकरं स्वाहा सूर्याय नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः सत्येन रजसा वर्तमानो निवेशनं वृत्तं जरिण्येन सवितारदेना देवो यादेवोनानुपश्चन् स्वाहा सूर्याय नमः ओमग्ने स्वाहाग्नेयं नमः नमो अग्निदोतं वृणेमहे होतारं विष्णुं वेदस्वं